गिस होही कहाँ वो? नहीं, तुमन दोनों झन घर में खुश रहे तो करधन ला जानो नहीं। मैं बाहर के घुमैया, वो करधन ला मैं बेच के खा डरेंव। आज अतका बड़े ताना मोला मारथो तुमन स्वामी। आज हमर घर में अतका संपत्ति, मैं तोर घर में बचपना से आय, तोर घर के एक नवा पैसा चोरी नहीं होय रहिस हे, अउ आज ओतका बड़े करधन चोरी होगे, उहू में तुमन मोला ताना मारथो, त का ओ करधन ला मैं चोरी करूं? हाँ, तैं चोरी करे हस। स्वामी नहीं, स्वामी, आज तुमन अइसे झन कहा, आज ओ करधन ला मैं चोरी करूं, काकर बर चोरी करूं? आज मैं चोरी करके ओ करधन ला का करूं? कहूं मोर मइके में मोर पाठ में छोटे भाई बहिनी रहितिस, तेकर बर मैं चोरी करतेंव। मोर कोख में एक औलाद रहतिस, त आज मैं सउत के डर में चोरी करतेंव। आज तोला विश्वास नहीं, गीता अपन बैग ला तोर सामने पटक के चल दे, ए ले बैग। ए बैग ला तैं चेक करके देख, कहीं एमे गीता करधन निकल जाही, मोला जो कुछ सजा सुनाबे मंजूर हे, चल चेक कर। दाई वो। का, का? आज तुमन ला केहेंव दाई, तुमन ला जादा होगे। ओ मन ला केहेंव त ओ मन ला जादा होगे दाई। अपन अपन बैग ला फटिक के चल दे, करधन ला खोज के गे। डोकरा। काय वो? ये जीता, ये जीता। देख, देख, तोर बहू मन के चाल ला देख। नाने धन मन घर के बेटी मन ला बिहा, बिहा के मोर घर में, हाँ। ओकर ददा घर ला गाड़ा में धन जो, जो के नाने हस। देखा तोर बहू मन के चाल ला। डोकरी, आज 80 साल मोर उमर होगे। हाँ डोकरा। मोर घर के पांच नया पैसा चोरी नहीं नहीं होय वो। वो एक ठन करधन बर बाहिर के कोन चोराही डोकरी? डोकरा, परन दिन के ठूठी बीड़ी पिए हा तेहा ये दे, परछी का दुआर में नहीं बहराय। हो। अउ अतेक चाक करधन कोन चोराय बर आही वो? घरे के मन मारे होही, घरे के मन झपाय होही, कति बाहिर के हमर चोरी करे बर आही? अइसे बात हे, चल ठीक हे। त एक ठन बैग ला तैं खोज, अउ एक ठन ला मैं खोजत हंव, अउ जेखर बैग ले निकलही नहीं, तेखर मजा फेर मैं बता। बने कथस, खोज, खोज, खोज। साले जे घर के सियान, तेखर मरे बिहान। रात दिन हर हर काट काट में बूटा बेसा हिन्नी कहा। एकर माटी कते ढान हे वो? आई, महूत नहीं पात हंव डोकरा, ये हाल हाथ गोड़ अच्छा दादी बेंगवा असन वो। आई वा, किरी वाला डोकरा। चैन हरे। आई चैन वाला कथे या। मिलिस वो? मिल गे धर वा। चैन हेरे से नहीं, मिलिस वो। डोकरी वो। ए दाई। ये दे, ये दे, देखे कुला, ये चोट्टी कहूँ लग, अपन छोटे बहिनी करधन ला बैग में लुका के धरे, का का चीज ला लेके अपन ददा घर नी भरे होही बेटा। दाई वो। काहे का? ये करधन काकर बैग से निकलिस दाई? कहूँ दिन हमर बात ला नी पतियाय बेटा, कहूँ दिन हमर बात ला नी माने खूबलाल। देख, वो चोट्टी के चाल ला देख बेटा, वो बदमाश चाल ला देख। बहू करधन चोराय भाई, कई चोट्टी हरे। पारो, ते करधन ला चोरी नी करे रहे काहत हस पारो, ये करधन तोर बैग से कइसे निकल गे? स्वामी, आज ये करधन मोर बैग ले? हाँ, तोर बैग ले। ये करधन मोर बैग ले? हाँ, तोर बैग ले। मैं देखे घलोक नहीं त तोला का बताहूँ? हाँ, ये कहाँ देखही बेटा करधन ला रे, ये कहाँ देखही? ये सत्यवादी राजा बेटी सतवंतीन हे। ये करधन नहीं देखे बेटा, हमन ले के बैग में डाल दे हो। तोर मुंह मारे रा भाई, कई चोटी दो खा के आया कहा था तो मैं तुमला कहीं नहीं कहा था बाबू। अरे खूबलाल, ये चोट्टी के मुंह देखबे रे, येला बेटा, येला तीन थापरा दे अउ निकाल घर ले बाहिर। बाबूजी, आज सियान हो के तुमन काबर उसने कहा था बाबूजी? मैं तुमला कहीं नहीं कहा था, तुमन काबर इसने कहा था वो? पारो, अगर तोला करधन पहिने के शौक रहिस होही, तैं मोला बोलतेस, ए देख छोटे से करधन हे, एकर से बड़े वाला करधन ला के देतेंव। तैं चोरी करे, चोरी करे। नहीं स्वामी, नहीं स्वामी, आज तैं मोला झन मार। आज मैं करधन ला देखे घलोक नहीं तो तोला का बताहूँ? भूल जा सदी ले, एक अंदर दर के ठोकर खा, ठोकर खा, ठोकर खा। नहीं हे स्वामी, मैं कसम खा के कहत हंव स्वामी, आज भोलेनाथ के कसम हे, माँ चंडी मौली के कसम हे, मोर भरे जवानी के कसम। मैं समझ गेंव पारे, ए घर ला बर्बाद करे खातिर मैं छोटे बहिनी, छोटे। ए स्वामी, किसका वो कर भला? हमर घर में कोन बाहर के चोर आही गीता? कहाँ रे स्वामी? ओकर दे पारे चोर आइस, पारे ह। का? दीदी, तैं मोर करधन ला? नहीं बहिनी, नहीं गीता। वाह दीदी वाह, अगर तोला मोर करधन ला पहिरे शौक रहिसे, तैं मोर से मांग लेतेस, लेकिन तैं मोर करधन ला चोरी करेस। नहीं। दीदी! वाह दीदी वाह, तैं तो कर्म से बांझ हस, अउ ऊपर से तैं आज मोर करधन के चोरी में पकड़ा गेस। तोरे जइसे चोट्टी बांझ औरत तो चुल्लू भर पानी डूब के मर जाना चाहिए। गीता बहिनी, आज मैं भरी जवानी में आज मैं कहाँ जांव गीता? आज मैं कहाँ जाके आत्महत्या करके मर जांव बहिनी? आज तो मोला इतनी जान का गीता। ना जाने दीदी, तोर माँ अउ तोर बाबूजी तोर नाम पार्वती कइसे रखिस हवय? बहिनी। मोर हिसाब से ते दुनिया में तोर नाम पार्वती रखिस। मैं मोर माँ बाप के गोदी में जनम धरे बहिनी, मोर माँ बाप सुंदर कर मोर पार्वती नाम रखिस गीता। वो दिन से दुनिया के दाई ददा मन मोला पार्वती के नाम से जानत रहिस बहिनी। आज मोर छोटे बहिनी गीता नाम चुन के रख दे, साथ से दुनिया के दाई ददा मन मोला पापमती के हाँ, तोला पापमती कही। हाँ, बहिनी। हे भगवान, हे महामाया दाई, तुमन ला जोड़ा जोड़ा नरियर चढ़ाहूँ, अइसन चोट्टी, अइसन बांझ औरत ला। नहीं, गीता, नहीं, बहिनी। आज तैं अइसने झन कह गीता, तैं अइसने कसम किरिया मत खा बहिनी। गीता, आज तोला ये घर में आए अतका दिन होगे बहिनी, आज ये घर के तैं सब बात ला जान डरेस गीता। आज 3 दिन होगे बहिनी, मैं खाना तो खाना, एक घूंट का पानी ला घलोक नहीं पिए हंव गीता। आज के बात ला जब मैं सुनत हंव, मोर आत्मा अतका पान लागत हे गीता, मैं मर जाहूं तइसे लागत हे। गीता बहिनी, मोला अब्बड़ पियास लागत, मोला एक गिलास पानी दे दे न रे। का रे बंधवा, मैं तोला पानी पिलाहूं? मैं तोला पानी नहीं रे, मैं तोला जहर पियाहूं, जहर! नहीं बहिनी, नहीं गीता, तैं अतका पान निर्दया होगे गीता। आज मोर सहारा होगे, कहाँ बहिनी, आज तैं अतका कइसे निर्दया होगे? आज मोर अभागिन के अतका तैं बेसहारा। हे भगवान, आज मैं का करंव भगवान, आज मैं का करंव परमात्मा। देखा, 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 है। ए भाई, खाई चोट्टी करनी ला खा दी। भाग ले अभी। नरियरे भर ला अउ कोन जनी कुकरी अउ बोकरा ला बदते, तैला तो काट देती। नहीं गीता, नहीं बहिनी, नहीं गीता। तैं काबर अइसने कहत हस बहिनी? चुप! स्वामी, तैं कइसे चोट्टी औरत के शकल देखना चाहत हस? घर से बाहर निकाल दे एला। गीता। हाँ। आज मोला घर से बाहर निकाल। हाँ। मैं कहाँ जाहूँ बहिनी? कहाँ जाबे? हाँ। अतेक बड़े दुनिया हे रे ठगड़ी, जा निकल जा। अउ निकल के तैं भीख मांग, भीख। अउ भगवान शंकर करे ना कि तोर भीख घलो मत मिले। नहीं बहिनी, नहीं गीता, तैं अइसे झन कह बहिनी। आज मैं घर में बचपना से आ हंव गीता, आज मैं घर के डेरौठी ल खाल्हे नइ निकले हंव। आज मैं काकर अंगना दुआर में जाहूं गीता, आज मैं काकर घर भीख मांगहूं, मोला कोन भीख दिही बहिनी? ओकर से अच्छा गीता तैं भात खाबे बहिनी। आज तोर जूठा पसिया ल मोला अतके कन दे देबे, मैं उही तोर जूठा पसिया ल पी लूहूं, तोर डेरौठी राखत बइठे रहूं। लेकिन आज घर से मोला बाहिर झन निकाल। का रे ठाठा, मैं तोला जूठा पसिया दूं? हाँ बहिनी। तोर से तो अच्छा ए मोर घर में एक कुतिया, कुतिया। वो मोर घर के वफादारी करही, लेकिन तोला जूठा पसिया तो पसिया, पानी नहीं। ए स्वामी, आज ए घर में तोला गीता चाहिए या पारो? गीता बहिनी, ते कहाँ जात हस? गीता, ते काबर अइसने कहत हस? ते काबर अइसने करत हस रे? तहूँ पर घर ले आ, ते महूँ पर घर ले आ। ते कहाँ जाबे बहिनी, तो मैं कहाँ जाहूँ गीता? आज तोला का होगे बहिनी, मैं तोला का समझावँव, ते काबर अइसने कहत हस? बस कर! मुर्दा रे गाय। ये अभी निकाल दे। घर से बाहर निकाल, धक्का मार के। चल। नहीं बहिनी। दीवारे अउ ते बइठे हस। कहाँ जाहूँ गीता, मैं कहाँ जाहूँ बहिनी? कहाँ जाबे? हाँ। 12 साल तो हो गे रे बंधवा, ए घर में आए, के ठन लइका होइस हे ठकरी। अब मोला देखबे रे, मोला। छे ठन लइका हो। दुख से ना घबराना प्राणी, यह जग दुख का मेला है। चाहे दुख कितना आ जाए, चलना तुझे अकेला है। भगवान, जब भी मोर माँ बाप के गोदी में जनम धरे भगवान, न घर के होवत हँव भरे जवानी में, न घाट के होवत हँव। आज मैं अभागिन कहाँ जाँव भगवान? एक बार मोर गरीबिन के गुहार ला सुन ले भोलेनाथ, ए मझधार ले मोला पार लगा दे भगवान। यह संसार है नदिया जैसे, सुख दुख ये दो किनारे हैं। ना जाने किस मोड़ में जाए, ये तो बहती धारे हैं। हे विधाता, मैं मोर माँ बाप के गोदी में जनम धरे हों तो अइसे कौन सा नक्षत्र में जनम ला धरे हों? आज मोला ए संसार के दुख सहे बर होगे भगवान, मैं अतका दुख ला कइसे सहूँ रे मोर फुटहा करम? अउ अतका दुख ला सहि के आज मैं कहाँ जाके जिंदगी जीहूँ भगवान? हे दुनिया के मालिक। हे दुनिया के मालिक, का होगे तोला? दुख के सहे बर जनम दिए। आज मैं भीख मांगत हँव दाई। हे दुनिया के मालिक, का होगे तोला? दुख के सहे बर जनम देहे मोला। जनम दिए मोला। के तोला। दुख के सहे बर जनम देहे मोला। देखिए, जो भी भाई बहन, माता पिता दान के रूप में कुछ पैसे दे रहे हैं, उनका दान देना कभी बेकार नहीं जाएगा, क्योंकि हम इसी दान के पैसे से प्रतिवर्ष नवरात्रि पर्व में माता रानी के नाम से जोत जलाते हैं और उसका पुण्य आप सभी को जरूर प्राप्त होगा। मत रो, मत रो आज राधिके, सुन ले बात हमारी, तू सुन ले बात हमारी। जो दुख से घबरा जाए, वो नहीं हिंद की नारी, वो नहीं हिंद की नारी। मत रो, मत रो, मत रो। मत रो, मत रो, मत रो, मत रो आज राधिके। तोर बहू देख डोकरा, तोर बहू देखा। ये गली गली भीख मांगत हे, ये भीख मांगी बने हे, एकर मुर्दा ले जाते हे, एला मारना चाहते, एकर हत्या ले जाते हे, हमर नाक ला कटवाथे, हमर नाक ये हमर देख, देख, हाँ। गली गली बेइज्जती करत हे। ना, चिल्लावत ना। कब तो भीख मांगबो नहीं, चिल्लावत ना। भीख मांगिन बने हम, हैं? चल, 10 एकड़ खेत हे हमर घर। एतिया, एतिया, कतिया रे। नहीं बाबू। चल, इधर चल, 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 एतिया, ना, एतिया। चिल्लावत ना घर में, हाँ। चिल्लावत ना तो खटिया ले ना भाई, खाई चोटी। तो मुद्दा मुद्दा, तोला माने तो माने ना। गली गली भीख मांगत, गली गली भीख मांगत, खटिया बाबूजी, आज भी 1 रुपया, 1 रुपया आज गांव में भीख। आज उही भीख के पैसा ला तुमन नंगा लेव बाबू गा। तुंहरे सही सियान मन का कही तो ये दुनिया में भीख ले ले अउ भीख दे दे, ये तीनों के निकला जीत ले। तो दादा पोसे भीख मांग मांग के, तो दादा पोसे, हाँ। बाबूजी, मैं बचपना से तोर घर में आ रही हूँ, बड़े बिहाय बहू बन के। आज मैं तोर सेवा की खातिर आ रही हूँ बाबू गा। बाबूजी, आज आखिरी बार मैं तोर करा आशीर्वाद मांगत हूँ। बाबूजी, मोला आशीर्वाद दे दे बाबू। तोला का आशीर्वाद दे? जा, मोर सराप हे तोला। कभू वंश का नहीं छोड़े। नारी निंदा मत करो, नारी नर की खान, नारी से नर होते हैं। ध्रुव प्रहलाद समान। दाई हो, मैं बचपन से तोर घर में आ रही हूँ दाई। आज तोला मोर सास नहीं जाने, आज तोला मोर महतारी जाने दाई हो। कहीं बात ला तोर कर बताथों ते मोर एको ठन बात ला नहीं विश्वास करत दाई। आज मैं झूठ लबारी नहीं बोलत हूँ, मैं सच बोलत हूँ, मैं 3 महीना के माँ बनने वाली हूँ बाबू। अउ ये 3 महीना पेट में हो कथे भाई, काय लबरी हवो? नहीं दाई, मैं लबारी नहीं मारत हूँ, वो एक घाव तो मोर बात ला विश्वास कर ले दाई। गठरी में दाम नहीं हे, त नजर कैसे मारा? अउ पेट में लइका हे, किरिया काकर पारा? दाई, मैं किरिया नहीं पारत हूँ, वो एक घाव ते मोर बात ला विश्वास कर। कइसे पाही? तोर असन बहू ला डब्बा दोही कराही म तेल लेके उही में। नारी शक्ति है जगत की, सीता सती का नाम। नारी का सम्मान करो नर, नारी देवी समान। दाई, आज मोर ले तुमन अतका दुख ला पागे हो। अपन तो बंधा खाई, अपन तो बंधा। तुंहर घर में दूध खाव दाई, अतका जही जात हे। खाबो भाई, खाई दूध, खाबो दूध, अच्छा, हाँ। ए दाई ददा, मैं मोर माँ के गोदी में जनम ले धरे दाई हो। मैं बचपना में मोर माँ मोला छोड़ के दुनिया ले चले गे, माँ के मया नइ जाने दाई। ते का जानबे रे दोखही। आज तुही मन मोर धरम के माँ बाप बन जाव। तुमन भात खाहू ते तुंहर जूठा पसिया ल मोला दे दुहू दाई हो, मैं भी तुंहर जूठा पसिया ल पी लूहूँ। अउ पी के आज गाँव में मैं जिंदगी पहा लूहूँ दाई ददा। तोला कोन जूठा पसिया दिही रे बंजर? आज भी कहाँ जाबो? जिसका नाम है जीवन धारा, जिसका कोई नहीं किनारा, जिसका कोई नहीं सहारा। हम पानी के कतरे, हम पानी के कतरे, गहरा सागर है जग सारा। जिसका कोई नहीं किनारा, जिसका कोई नहीं सहारा। डोकरी, ओए। मुहूँ ल टारिस वो। लटपट निकले हे, लटपट, हाँ। तीन परत के खात हे गदर्रा, घोस घोस ले मोटा हे। डोकरा, यहाँ दे दिल देख तो वो। एला कोन उछरे बोकरे हे वो? एकर मुर्दा रेंगावत हे, छाती के आवत ले बोजे, अउ नइ पचे ये, त उछर के गे देखा था, कतका बस्सात, कतका महकत तेला। हाँ। खाय बंधी भाजी, आलू भांटा ला, सौघे सौघे उछरे हे। एला सफा कर, चल, साफ कर एला। जा रे तो खटिया निकाला रे ठकड़ी। मैं तो उछरे सफा करत हँव। तोर मुर्दा जगह यहाँ, तो खटिया यहाँ। डोकरा। काय वो? आज हमर घर कतका सुंदर लागिस। अब मस्त लागत, हल्का हल्का। बहू के बर बहू। बेटा के बर बेटा। एक मुठा खाबो चुपचाप कुरिया में। अरे रबो। डोकरी। ओए। आज मोर मन में कुछ कुछ होवत, बताओं का? का होवत डोकरा? अब हम दो, हमारे दो। सही ताय डोकरा। अइरसा रांधतेस का? हाँ, बने कथस डोकरा। मैं 1 किलो चाउर ला फिजोवत हँव। हाँ। फिंजी तान कूट के आबे। मैं कूटिहँव। अरे का होही वो? बने दलगिरहा बनाबे, अच्छा। बनाबो, बनाबो, हाँ, जान, जान, खाबो साले लई। मार जाला करत हे किलो, हाँ। ए ममा दाई। आ ईश्वर। हाँ, ईश्वर बोलत हँव। काय बेटा? आज का बात हे वो, डोकरी डोकरा भारी खुश दिखत हव। हमर तो खुशी के दिन आगे रे, हमर तो मौज के दिन आगे ना डोकरा। साले हा सरी दिन के टूरा ईश्वर जलन कुकड़ा। त? डोकरी डोकरा बने मया लगा गोठियात हन, तेला जलन।